महूँ म लड्डू भरे। 5 मिनट। 5 मिनट। टिफिन जोर के यहाँ पर पानी पकड़ ले हूँ, यहाँ पर टिफिन। तो संगवारी हो, अभी मैं अंदर आ गया हूँ, देख सकत हो, सब साफ सुथरा। अतकी तर पानी ही, त के दिन में काम ला सकबो। यहाँ पर भात, यहाँ पर देख सकत हा सब्जी। संगवारी हो, अभी वहाँ से हमन दूसरे जगह आ चुके हैं। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, रोशनी सुबह सुबह जब काय करा देख सकत हो। Oh my God, यहाँ पर देख सकत हा कुंदरू के सब्जी, कुंदरू ला पौलत हे और दो चार ठो यहाँ पर कलेरा भी हे। ए, जा, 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 ए देखो कलेरा, कलेरा भी पौला, साथ में कुंदरू कलेरा के आज सब्जी बनही। और आज ना जहूँ भूता ना, तो यही ले जोरही ना रोशनी। ये ले जोरबे ना। तो देख सकत हो, ये दे कुंदरू कलेरा के सब्जी, तो यही ले खाहाँ आज मैं भूता जहाँ ता। गुड मॉर्निंग भी नहीं बोला, देखत हा तो रोशनी, बोल ना रे गुड मॉर्निंग। का बा? का होगे? काबर रिसाय? काबर रिसाय? अब कैसे पोला दे, खच खच। देखो, वो दे, हाथ कटा जाही देख के ना। तो बरसवा में घसथों जी संगवारी हो। महूँ म लड्डू भरे। रोशनी के मुँह में लड्डू भरे, कैमरा धरे, लेकिन मोर बारे में बतात नहीं कि मैं काय करत हूँ तेला। काय करत हस, नहीं देखात हे। फाइनली नहा डारे संगवारी हो, देख सकत सुबह सुबह। और रोशनी के खाना पीना अभी तक नहीं पके हे, शायद चावल पक गए हे। यहाँ पर सब्जी पकत हे। कतक टाइम लागही अउ? 5 मिनट। 5 मिनट? तो चलो 5 मिनट कहाँ संगवारी हो, तहन खाबो। पक गे खाना, अब खाबो खाना। संगवारी हो, फाइनली मैं खाना पीना खा के रेडी हो चुके हूँ, पैंट शर्ट पहन ले हूँ, ठीक। और रोशनी यहाँ पर खाना खात हे, और यहाँ पर मोर बाड़ी देख सकत है, यहाँ पर मोर टिफिन जोर के, यहाँ पर पानी पकड़ ले हूँ, यहाँ पर टिफिन, ठीक। तो खाना पीना सारा व्यवस्था पकड़ ले हूँ, अब चलत हूँ फटाक से मैं ह काम में सराईपाली। संगवारी, फाइनली मैं सरायपाली पहुंच चुके हूँ, ठीक है। चर्च जगह थाना है आगे में। तो भाई जी यहाँ पर आत हे, कोई दूसरा साइड में जाबो, जो पहले वाला काम है, सो खत्म हो गया, तो कोई दूसरा जगह लेगी वो, तब चलथन ओकर साथ में। तो संगवारी हो, जगह में पहुंच चुके हैं, देख सकते हो मकान है, तो यहीं पर काम करना है, भाई जी उधर जात है, तो चलो आगे बढ़ो। तो संगवारी हो, अभी मैं अंदर आ गया हूँ, देख सकते हो सब साफ सुथरा करना है। ये वाला गली दिखत है, सब पानी मारना है, झाड़ू मारना है, बस ठीक है, पूरा साफ करना है, क्लियर। संगवारी हो, देख सकत है, पूरा साफ सफाई हो गई, इस साइड के भी हो गई, जितना भी कचरा रही सारा साफ सफाई कर दे हूँ, ठीक है। और यहाँ से यहाँ तक पूरा क्लियर। अभी 1 बजने वाला है संगवारी हो, और काम चलत है हमके अभी। और यहाँ पर देख सकत है पानी भरत है, पानी बहुत समस्या होथे ये जगह में आए हो तो पानी की दिक्कत होथे, पानी ठीक से मिलत नहीं, अतका टाइम ले काम हो जाए, ज़्यादा काम नहीं देते, लेकिन इंतजार करना पड़ा है। पानी फल दिखात हो, छुलुक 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 गिरत है। तो देख सकत है पानी, यदि अतकी तर पानी ही, त के दिन में काम ला सकबो, पानी बिना तो काम होइच नहीं धोवा पोछाई। तो देखत हन, 1 भी बजने वाला है, खाना खाऊँ। संगवारी हो, अभी तो 1 बज के 20 मिनट हो चुके हैं, काफ़ी समय हो गए। तो फाइनली मैं अभी छत से ऊपर आ चुके हूँ, नीचे देख सकत है, नीचे हम काम करत रहे। तो अभी मैं छत ऊपर आ गया, थोड़े खुला जगह है, ठीक है। तो यहाँ पर भात, यहाँ पर देख सकत है सब्जी, मिर्चा, लहसुन। तो चलो खाथन, देखो और एंजॉय करो। पेट भर के संगवारी हो, लेकिन आज के भात हा पचपचा के रोशनी कमला पड़ी कैसे जो खाना लगा। चलो मैं आराम करता हूँ थोड़ा। संगवारी हो, फाइनली अब काम में लगबो, ठीक है। काफ़ी समय सुताए और देख सकत हो ये गली, ये साइड सब पूरा कंप्लीट हो चुके हैं, ये साइड है। अब ये साइड ले करबो। संगवारी हो, फाइनली देख सकत है पूरा कंप्लीट चकाचक। यहाँ से देख सकत है पूरा क्लियर पानी में धो दे हैं। देख सकत है साहब जी अभी पानी ला ला दे, थोड़ा बहुत बचे ला, ठीक है। तो अब दूसरा जगह जाबो, यहाँ काम कंप्लीट हो चुके है। संगवारी हो, अभी वहाँ से हमन दूसरी जगह आ चुके हैं, ओकरे से काम करवा देखत, तो कुछ और काम है वैसे काम, तो अभी आ गए हैं। अभी चलबो अंदर, हम भाई पूछ के आते हैं कहाँ जब करना है, चलो हम चलबो। संगवारी हो, अभी के 5:30 हो चुके हैं और मैं पहुँच चुके हैं टेंडू ढार। यहाँ पर देख सकत हो मंदिर है और यहाँ पर गेट है, ठीक है। तो ओतका जन में है ओम ज्वेलर कथे सरायपाली के, तो वहाँ गएन काम करे बा, तो ऊपर से डंगे ओकर घर अंदर, तो ओकर घर अंदर के मैं वीडियो नहीं बनाऊँ, काबर वहाँ परमिशन नहीं रहे भाई, काबर फैमिली का घर के बनाना अच्छा बात नहीं हो। और बाहर साइड रहे तो मैं बनाए रहते हैं, तो वो पूरा घर के अंदर काम करें साफ सफाई ओम ज्वेलर, ठीक है, सरायपाली के, तो ओकरे मैं बना नहीं पाए और अपन देखे मिस भी कर दो और मैं भी बना नहीं पाए, तो कल सॉरी आप मन ला, काबर काकरो घर के अंदर जाबे त मजा नहीं, अपन समझ जाबे, ठीक है, फैमिली के बनाना कोई परमिशन नहीं है। तो चलो मैं फिलहाल ले दे यहाँ पर एक भाई ला मैं पिक करे हूँ, यहाँ जगह उतारे हूँ और इधर जाते तो मैं भी चलता हूँ सफर। संगवारी हो, फाइनली मैं घर पहुँच चुके हैं, गाड़ी रख ले हूँ, अब पैंट शर्ट उतारथा, हाथ मुँह धोथा बढ़िया से, ठीक है। और रोशनी आज बाहर में नहीं पकात हे, आज अंदर में पकात हे। ये देख सकत है, ये देख। तो हाथ मुँह धोत हूँ, तहन आगे ब्लॉग कंटिन्यू करबो। संगवारी हो, हाथ मुँह धो डारे मैं ह पूरा चिकन चाकन। आज ये देख सकत है, पैंट शर्ट भी निकाल दे हूँ और गोड़ गोड़ एकदम परपरात संगवारी हो, काबर एसिड से धोत रहे हमन पूरा। और फर्श ला काबर गंदा गंदा सिरा जाथे एसिड में, जतका गंदा हो। तो अभी नवा नवा मोर गोड़ कभू आदत होई नहीं, ओकर बर परपरात हे। का बताओ, हाथ हाथ पूरा कट कट गे, वो पट्टी पकड़ पकड़ के, ठीक। और रोशनी ये जगह का अपन डॉक्टरी जिनिस देखत हे ओदे, तो कुछ अभी दूसरे जगह भेजे पे लागही मोला व्हाट्सएप में, तो बने रहो आगे। 7:30 हो गए संगवारी हो, मोर बर रोशनी खाना निकालत हे, अब मैं खाना खाऊँ। दे आलू के चटनी पीस डारे हे। यहाँ दे मोर बर रोशनी निकाल डारे। बड़ दिन में दाल खाए मिला संगवारी हो। कभू दाल ला नहीं रांधे रोशनी हा, कथों तभो ले। ये दे पानी, ये दे चटनी। तो चलो खाही रोशनी, ये मुँह में, ये मुँह में खाही, मुँह में, मुँह में। फाइनली पेट भर के संगवारी हो, मजा आ गया जी। और काम करके भी मजा आथे, 2 दिन हो गए, लेकिन पैर के फोड़ा टाइप के आ जाथे, पैर मोर परपरात एकदम ऐसे। अब पहली बार करबे तो होथे भाई, आदत नहीं है करे के। साग है तो हैं? अरमानी में अच्छी, अरमानी में कसम। का साग है? कुंदरू। देखा, कुंदरू सोक राखे अलमारी में, अलमारी का धंगा फ्रिज में राखे, फिर दे नहीं सकत है, भुला के खात रहे भात ला। अब परे रही काल बा फेंकी, का बस नहीं तो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस? अच्छा लगिस होही तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो, नया नया सब्सक्राइबर हो ता लाइक कर लो वीडियो ला प्यारा से, शेयर करो प्यारा से, ठीक है। तो ठीक है, मिलबो कल ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय, टाटा, बाय बाय।